बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। तौसीम मीम। तौसीम मीम। तिल्क आयातुल किताबिल मुबीन। ही ज़ाहिर करण वारे किताब जो आयतूं आहिनि। लअल्लक बाख़िउन नफ़्सक अल्ला यकूनू मुअ्मिनीन। ए हबीब, किथे अव्हां पंहिंजी जान खे ख़त्म न करे छॾियो हिन ग़म में त इहे माण्हू ईमान नथा आणनि। इन नशअ नुनज़्ज़िल अलैहिम मिनस समाई आयतन फज़ल्लत अअनाक़ुहुम लहा ख़ादिईन। जेकॾहिं असां चाहियूं हा त इन्हनि ते आसमान मां का निशानी लाहियूं त इन्हनि जा वॾा वॾा सरदार इन निशानी जे अॻियां झुकिजी पवनि। वमा यअतीहिम मिन ज़िक्रिन मिनर रहमानि मुहदसिन इल्ला कानू अन्हु मुअरिदीन। ऐं इन्हनि वटि रहमान जे तरफ़ां का नई नसीहत नथी अचे पर उहे इन खां मुंहुं फेरे छॾींदा आहिनि। फ़क़द कज़्ज़बू फ़सयअतीहिम अंबाउ मा कानू बिही यस्तहज़िऊन। सो बेशक इन्हनि कूड़ो भायो त हाणे इन्हनि ते इन्हनि जूं ख़बरूं ईंदियूं जंहिंजो ही मज़ाक उॾाईंदा हुआ। अवलम यरौ इलल अर्दि कम अंबतना फीहा मिन कुल्लि ज़ौजिन करीम। छा इन्हनि ज़मीन ॾांहुं न ॾिठो जो असां इन में केतिरनि क़िस्मनि जा सुठा जोड़ा पैदा कया। इन फी ज़ालिक लआयह वमा कान अक्सरुहुम मुअ्मिनीन। बेशक इन में ज़रूर निशानी आहे ऐं इन्हनि जा घणा ईमान वारा नाहिनि। वइन्न रब्बक लहुवल अज़ीज़ुर रहीम। ऐं बेशक तुंहिंजो रब ई यकीनन घणी इज़त वारो मेहरबान आहे। वइज़ नादा रब्बुक मूसा अन इतिल क़ौमल ज़ालिमीन। ऐं यादि कर जॾहिं तुंहिंजे रब मूसा खे निदा फरमाई त ज़ालिम माण्हुनि वटि वञ। क़ौम फ़िरऔन अला यत्तक़ून। जेका फ़िरऔन जी क़ौम आहे छा इहे न ॾिजंदा। क़ाल रब्बि इन्नी अख़ाफ़ु अन युकज़्ज़िबून। अर्ज़ कयईं, ए मुंहिंजा रब, मां हिन ॻाल्हि खां रिॼां थो त इहे मूंखे कूड़ो कंदा। वयضीक़ु सदरी वला यंतलिक़ु लिसानी फ़अरसिल इला हारून। ऐं मुंहिंजो सीनो तंग थींदो ऐं मुंहिंजी ज़बान नथी वरे सो तूं हारून खे बि रसूल बणाए। वलहुम अलय्य ज़ंबुन फ़अख़ाफ़ु अन यक़्तुलून। ऐं इन्हनि जो मूं ते हिकिड़ो इल्ज़ाम आहे सो मां डिॼां थो त किथे इहे मूंखे क़त्ल न करे छॾनि। क़ाल कल्ला फ़ज़हबा बिआयातिना इन्ना मअकुम मुस्तमिऊन। अल्लाह फरमायो, हरगिज़ न, तव्हां ॿई मुंहिंजा मुआजिज़ा खणी वञो, असां तव्हां सां गॾु आहियूं, ख़ूब ॿुधण वारा आहियूं। फ़अतिया फ़िरऔन फ़क़ूला इन्ना रसूलु रब्बिल आलमीन। सो फ़िरऔन वटि वञो, पोइ उनखे चओ, बेशक असां ॿई उन जा रसूल आहियूं जेको समूरे जहान जो मालिक आहे। अन अर्सिल मअना बनी इसराईल।
सो तूं असां सां गॾु बनी इसराइल खे मोकिल। قال ألم نربك فينا وليدا ولبثت فينا من عمرك سنين फिरौन चयो, छा असां तोखे पाण वटि नंढपण में न पालियो हो ऐं तो असां वटि पंहिंजी उमिरि जा कई साल गुज़ारिया। وفعلت فعلتك التي فعلت وأنت من الكافرين ऐं तो पंहिंजो उहो कमु कयो जेको तो कयो ऐं तूं शुक्र अदा करण वारनि मां नाहीं। قال فعلتها إذا وأنا من الضالين मूसा फरमायो, मूं उहो कमु उन वक़्तु कयो हो जॾहिं मूंखे वाट जी ख़बर न हुई। ففررت منكم لما خفتكم فوهب لي ربي حكما وجعلني من المرسلين पोइ जॾहिं मूं तव्हां माण्हुनि खां डपु महसूस कयो त मां तव्हां वटां निकिरी वियुसि, पोइ मुंहिंजे रब मूंखे हिकमत ता फरमाई ऐं मूंखे रसूलनि मां करे छॾियईं। وتلك نعمة تمنها علي أن عبدت بني إسرائيل ऐं इहा कहिड़ी नेमत आहे जंहिंजो तूं मूं ते एहसान ॼाणाए रहियो आहीं। तो त बनी इसराइल खे ग़ुलाम बणाए रखियो आहे। قال فرعون وما رب العالمين फिरौन चयो, ऐं सॼे जहान जो रब कहिड़ी शइ आहे? قال رب السماوات والأرض وما بينهما إن كنتم موقنين मूसा फरमायो, आसमाननि ऐं ज़मीन जो ऐं जेको कुझु इन्हनि जे विच में आहे उहो सभिनी जो रब आहे जेकॾहिं तव्हां यकीन करण वारा आहियो। قال لمن حوله ألا تستمعون फिरौन पंहिंजे आस पास वारनि खे चयो, छा तव्हां गौर सां नथा ॿुधो? قال ربكم ورب آبائكم الأولين मूसा फरमायो, उहो तव्हांजो रब आहे ऐं तव्हांजे अॻियनि अबनि ॾाॾनि जो रब आहे। قال إن رسولكم الذي أرسل إليكم لمجنون फिरौन चयो, बेशक तव्हांजो ही रसूल जेको तव्हांजी तरफ़ मोकिलियो वियो आहे ज़रूर दीवानो आहे। قال رب المشرق والمغرب وما بينهما إن كنتم تعقلون मूसा फरमायो, हू ओभर ऐं ओलह ऐं जेको कुझु इन्हनि जे विच में आहे सभिनी जो रब आहे जेकॾहिं तव्हांखे अकल हुजे। قال لئن اتخذت إلها غيري لأجعلنك من المسجونين फिरौन चयो, ऐं मूसा, जेकॾहिं तूं मूंखां सवाइ कंहिं ॿिए खे माबूद बणायो त मां ज़रूर तोखे क़ैद करे छॾींदुसि। قال أولو جئتك بشيء مبين मूसा फरमायो, छा जेतोणीकि मां तो वटि का रोशन शइ आणियां? قال فأت به إن كنت من الصادقين फिरौन चयो, ऐं मूसा, जेकॾहिं तूं सचनि मंझां आहीं त उहा निशानी आण। فألقى عصاه فإذا هي ثعبان مبين पोइ मूसा पंहिंजी लठ उछली त ओचितो उहा बिल्कुलु वाज़े हिकु तमामु वॾो नांग थी वई। ونزع يده فإذا هي بيضاء للناظرين ऐं पंहिंजो हथु कढियाईं त ओचितो उहो ॾिसंदड़नि जी नज़र में चमकंदड़ नज़र आयो। قال للملأ حوله إن هذا لساحر عليم फिरौन पंहिंजे आस पास वेठलनि सरदारनि खे चयो,
बेशक ही वॾे इल्म वारो जादूगर आहे। يريد أن يخرجكم من أرضكم بسحره فماذا تأمرون ही चाहे थो त तव्हांखे जादूअ जे ज़ोर सां तव्हांजे मुल्क मां कढी छॾे, पोइ हाणे तव्हां कहिड़ो मशवरो ॾियो था? قالوا أرجه وأخاه وابعث في المدائن حاشرين उन्हनि चयो त इनखे ऐं इन जे भाउ खे मोहलत ॾे ऐं शहरनि में गॾु करण वारा मोकिल। يأتوك بكل سحار عليم उहे तो वटि हर वॾे इल्म वारे जादूगर खे वठी ईंदा। فجمع السحرة لميقات يوم معلوم सो जादूगरनि खे हिकु मुक़ररु ॾींहं जे वादे ते गॾु कयो वियो। وقيل للناس هل أنتم مجتمعون ऐं माण्हुनि खे चयो वियो, छा तव्हां गॾु थींदो? لعلنا نتبع السحرة إن كانوا هم الغالبين शायदि असां इन्हनि जादूगरनि जी ही पैरवी करियूं जेकॾहिं इहे ग़ालिब थी वञनि। فلما جاء السحرة قالوا لفرعون أئن لنا لأجرا إن كنا نحن الغالبين पोइ जादूगर आया त इन्हनि फिरौन खे चयो, छा असांजे लाइ को मुआविज़ो बि आहे जेकॾहिं असां ग़ालिब अची वञूं? قال نعم وإنكم إذا لمن المقربين फिरौन चयो, हाओ, ऐं उन वक़्तु तव्हां मुंहिंजी निहायती क़रीब माण्हुनि मंझां थी वेंदो। قال لهم موسى ألقوا ما أنتم ملقون मूसा इन्हनि खे फरमायो, तव्हां उछलियो जेको तव्हां उछलण वारा आहियो। فألقوا حبالهم وعصيهم وقالوا بعزة فرعون إنا لنحن الغالبون सो उन्हनि पंहिंजूं रसियूं ऐं लठियूं ज़मीन ते उछलियूं ऐं चवण लॻा, फिरौन जी इज़त जो कसम, बेशक असां ई ग़ालिब थींदासीं। فألقى موسى عصاه فإذا هي تلقف ما يأفكون पोइ मूसा पंहिंजी लठ ज़मीन ते उछली, तॾहिं उहा इन्हनि जे हथरादू तमाशनि खे गिणण लॻी। فألقي السحرة ساجدين सो जादूगर सजदे में किराया विया। قالوا آمنا برب العالمين उन्हनि चयो, असां ईमान आंदो उन ते जेको समूरे जहान जो रब आहे, رب موسى وهارون जेको मूसा ऐं हारून जो रब आहे। قال آمنتم له قبل أن آذن لكم إنه لكبيركم الذي علمكم السحر فلسوف تعلمون لأقطعن أيديكم وأرجلكم من خلاف ولأصلبنكم أجمعين फिरौन चयो, छा तव्हां हिन ते ईमान आंदो? हिन खां अॻु जो मां तव्हांखे इजाज़त ॾियां, बेशक इहो मूसा तव्हांजो वॾो आहे जंहिं तव्हांखे जादू सेखारियो, त जल्द तव्हां ॼाणे वेंदो। पोइ मूंखे कसम आहे, मां ज़रूर तव्हांजा हिक तरफ़ जा हथ ऐं ॿिए तरफ़ जा पेर कपींदुसि ऐं तव्हां सभिनी खे फाही ॾींदुसि। قالوا لا ضير إنا إلى ربنا منقلبون जादूगरनि चयो, कुझु नुक़सान नाहे, बेशक असां पंहिंजे रब जी तरफ़ मोटण वारा आहियूं। إنا نطمع أن يغفر لنا ربنا خطايانا أن كنا
كنا أول المؤمنين असां हिन ॻाल्हि जी लालच कयूं था त असांजो रब असांजूं ख़ताऊं बख़्शे छॾे, हिन करे जो असां सभ खां पहिरियां ईमान आणींदड़ आहियूं. وأوحينا إلى موسى أن أسر بعبادي إنكم متبعون. ऐं असां मूसा ॾांहुं वही मोकिली त रातो रात मुंहिंजे बाननि खे वठी निकिरो, बेशक तव्हांजो पीछो कयो वेंदो. فأرسل فرعون في المدائن حاشرين. पोइ फिरौन शहर में गॾु करण वारा मोकिलिया. إن هؤلاء لشرذمة قليلون. ऐं चयईं ही माण्हू हिकु थोरी जमात आहिनि وإنهم لنا لغائظون. ऐं बेशक ही असांखे कावड़ ॾियारण वारा आहिनि. وإنا لجميع حاضرون. ऐं बेशक असां सभु होशियार आहियूं. فأخرجناهم من جنات وعيون. पोइ असां इन्हनि खे फिरौन ऐं इन जी क़ौम खे बाग़नि ऐं चश्मनि जी ज़मीन मां ॿाहिरि कढियो. وكنوز ومقام كريم. ऐं खज़ाननि ऐं उम्दा जायुनि मां. كذلك وأورثناها بني إسرائيل. असां ईअं ई कयो ऐं बनी इसराइल खे इन्हनि जो वारिस बणाए छॾियो. فأتبعوهم مشرقين. पोइ ॾींहुं निकिरण वक़्तु फिरौन वारा इन्हनि जे पुठियां लॻा. فلما تراءى الجمعان قال أصحاب موسى إنا لمدركون. सो जॾहिं ॿई टोला हिक ॿिए जे साम्हूं थिया त मूसा जे साथियुनि चयो बेशक असांखे इजो पहुता. قال كلا إن معي ربي سيهدين. मूसा फरमायो हरगिज़ न, बेशक मूसा गॾु मुंहिंजो रब आहे, उहो हाणे ई मूंखे रस्तो ॾेखारींदो. فأوحينا إلى موسى أن اضرب بعصاك البحر فانفلق فكان كل فرق كالطود العظيم. पोइ असां मूसा ॾांहुं वही मोकिली त दरिया में लठ हण, सो ओचितो उहो दरिया चीरजी पियो. पोइ हर रस्तो वॾी पहाड़ वांगुरु थी वियो. وأزلفنا ثم الآخرين. ऐं उते असां ॿियनि खे वेझो आंदो. وأنجينا موسى ومن معه أجمعين. ऐं असां मूसा ऐं उन जे गॾु वारनि खे बचाए वरितो. ثم أغرقنا الآخرين. पोइ ॿियनि खे ॿोड़े छॾियो. إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين. बेशक इन में ज़रूर निशानी आहे ऐं इन्हनि फिरौननि में घणा मुसलमान न हुआ. وإن ربك لهو العزيز الرحيم. ऐं बेशक तुंहिंजो रब उहो ई ग़ालिब महिरबान आहे. واتل عليهم نبأ إبراهيم. ऐं इन्हनि जे साम्हूं इब्राहिम जी ख़बर पढ़. إذ قال لأبيه وقومه ما تعبدون. जॾहिं उन पंहिंजे पीउ ऐं पंहिंजी क़ौम खे फरमायो तव्हां कंहिंजी इबादत कयो था. قالوا نعبد أصناما فنظل لها عاكفين. उन्हनि चयो त असां बुतनि जी इबादत कयूं था
सो उन्हनि जे साम्हूं ॼमी वेठा हूंदा आहियूं। قال هل يسمعونكم إذ تدعون फरमायाई जॾहिं तव्हां सॾींदा आहियो त छा इहे तव्हांजी ॿुधंदा आहिनि? أو ينفعونكم أو يضرون या तव्हांखे को नफ़ो या नुक़सान ॾींदा आहिनि? قالوا بل وجدنا آباءنا كذلك يفعلون उन्हनि चयो बल्कि असां पंहिंजे अबद दादनि खे ईअं ई कंदे ॾिठो आहे। قال أفرأيتم ما كنتم تعبدون इब्राहिम फरमायो छा तव्हां इन्हनि बुतनि जे बारे में गौर कयो? أنتم وآباؤكم الأقدمون जिन जी तव्हां ऐं तव्हांजा अॻियां अबा दादा इबादत कंदा रहिया आहिनि। فإنهم عدو لي إلا رب العالمين बेशक इहे समूरा मुंहिंजा दुश्मन आहिनि सिवाय समूरे जहान जे पालण वारे जे। الذي خلقني فهو يهدين जंहिं मूंखे पैदा कयो त उहो मूंखे हिदायत ॾींदो आहे। والذي هو يطعمني ويسقين ऐं उहो मूंखे खाराईंदो ऐं पीआरींदो आहे। وإذا مرضت فهو يشفين ऐं जॾहिं मां बीमार थियां त उहो ई मूंखे शिफ़ा ॾींदो आहे। والذي يميتني ثم يحيين ऐं उहो जेको मूंखे वफ़ात ॾींदो वरी मूंखे ज़िंदा कंदो। والذي أطمع أن يغفر لي خطيئتي يوم الدين ऐं उहो जंहिंखां मूंखे उमीद आहे त क़यामत जे ॾींहुं मुंहिंजूं ख़ताऊं बख़्शे छॾींदो। رب هب لي حكما وألحقني بالصالحين ऐं मुंहिंजा रब मूंखे हिकमत अता कर ऐं मूंखे इन्हनि सां मिलाए जेकी ख़ासि तुंहिंजे कुर्ब जे लाइक़ बाना आहिनि। واجعل لي لسان صدق في الآخرين ऐं पोइरनि में मुंहिंजी चङी वाखाण रख। واجعلني من ورثة جنة النعيم मूंखे इन्हनि मां कर जेकी आराम जे बाग़नि जा वारिस आहिनि। واغفر لأبي إنه كان من الضالين ऐं मुंहिंजे पीउ खे बख़्शे छॾ बेशक उहो गुमराहनि मां आहे। ولا تخزني يوم يبعثون ऐं मूंखे उन ॾींहुं ख्वार न कजां जंहिं ॾींहुं सभु उथियारिया वेंदा। يوم لا ينفع مال ولا بنون जंहिं ॾींहुं न माल कमु ईंदो ऐं न पुट إلا من أتى الله بقلب سليم पर उहो जेको अल्लाह जी बारगाह में सलामत दिल सां हाज़िर थींदो। وأزلفت الجنة للمتقين ऐं जन्नत परहेज़गारनि जे वेझो आंदी वेंदी। وبرزت الجحيم للغاوين ऐं दोज़ख गुमराहनि जे लाइ ज़ाहिर कई वेंदी। وقيل لهم أين ما كنتم تعبدون ऐं हिननि खे चयो वेंदो उहे बुत किथे आहिनि जिन जी तव्हां अल्लाह खां सवाइ इबादत कंदा हुआ। من دون الله هل ينصرونكم أو ينتصرون छा इहे तव्हांजी मदद कंदा या छा इहे बदिलो वठी सघनि था? فكبكبوا فيها هم والغاوون पोइ इन्हनि खे ऐं गुमराहनि खे وجنود إبليس أجمعون ऐं इब्लीस जे समूरनि लश्करनि खे जहन्नम में ऊंधो कयो वेंदो। قالوا وهم فيها يختصمون
इहे गुमराह चवंदा हिन हाल में जो इहे हिक ॿिए सां इन में झगड़ो करे रहिया हूंदा تالله إن كنا لفي ضلال مبين ख़ुदा जो कसम बेशक असां खुली गुमराही में हुआसीं إذ نسويكم برب العالمين जॾहिं असां तव्हांखे तमाम जहाननि जे परवरदिगार जे बराबरि समझंदा हुआसीं وما أضلنا إلا المجرمون ऐं असांखे मुजरमनि ई गुमराह कयो فما لنا من شافعين पोइ हाणे असांजे लाइ को सिफारिशी कोन्हे ولا صديق حميم ऐं न ई को गमख्वार दोस्त आहे فلو أن لنا كرة فنكون من المؤمنين पोइ जेकॾहिं कंहिं तरह असांजे लाइ हिकु भेरो मोटी वञणु हुजे हा त असां मुसलमान थी वञूं हा إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين बेशक हिन बयान में ज़रूर निशानी आहे ऐं इन्हनि में घणा ईमान वारा न हुआ وإن ربك لهو العزيز الرحيم ऐं बेशक तुंहिंजो रब उहो ई इज़त वारो महिरबान आहे كذبت قوم نوح المرسلين नूह जी क़ौम रसूलनि खे कूड़ो चयो إذ قال لهم أخوهم نوح ألا تتقون जॾहिं इन्हनि जे क़ौम वारनि मां नूह फरमायो छा तव्हां डिॼो नथा إني لكم رسول أمين बेशक मां तव्हांजे लाइ हिकु अमानतदार रसूल आहियां فاتقوا الله وأطيعون सो अल्लाह खां डिॼो ऐं मुंहिंजी इताअत कयो وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين ऐं मां इन तबलीग ते तव्हां खां को मुआवज़ो नथो घुरां मुंहिंजो अजुर त उन ई ते आहे जेको सॼे जहान जो रब आहे فاتقوا الله وأطيعون सो अल्लाह खां डिॼो ऐं मुंहिंजी इताअत करियो قالوا أنؤمن لك واتبعك الأرذلون क़ौम चयो छा असां तो ते ईमान आणियूं हालांकि तुंहिंजी पैरवी कमतर माण्हुनि कई आहे قال وما علمي بما كانوا يعملون नूह फरमायो मूंखे इन्हनि जे कमनि जो इल्मु नाहे إن حسابهم إلا على ربي لو تشعرون इन्हनि जो हिसाब त मुंहिंजे रब ई जे ज़िम्मे ते आहे जेकॾहिं तव्हांखे सम्झ हुजे وما أنا بطارد المؤمنين ऐं मां मुसलमाननि खे परे करण वारो न आहियां إن أنا إلا نذير مبين मां त फ़क़ति साफ़ साफ़ ड्रिजारींदड़ आहियां قالوا لئن لم تنته يا نوح لتكونن من المرجومين क़ौम चयो ए नूह जेकॾहिं तूं न मुड़े त ज़रूर तूं संगसार कयो वेंदड़नि मां थी वेंदे قال رب إن قومي كذبون नूह अर्ज़ कयो ऐं मुंहिंजा रब बेशक मुंहिंजी क़ौम मूंखे कूड़ो चयो فافتح بيني وبينهم فتحا ونجني ومن معي من المؤمنين पोइ मूं में ऐं इन्हनि में पूरो फ़ैसिलो कर ऐं मूंखे ऐं जेके मुसलमान ऊं साण आहिनि तिन खे नजात ॾे فأنجيناه ومن معه في الفلك المشحون पोइ असां उनखे ऐं उन सां जेकी गॾु हुआ तिन खे भरियल ॿेड़ीअ में बचाए वरितो
ثم أغرقنا بعد الباقين पोइ उन खां बाद असां बाक़ी बाणुनि खे ॿोड़े छॾियो। إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين बेशक इन में ज़रूर निशानी आहे ऐं इन्हनि में घणा मुसलमान न हुआ। وإن ربك لهو العزيز الرحيم ऐं बेशक तुंहिंजो रब ई ग़लबे वारो महिरबान आहे। كذبت عاد المرسلين आद रसूलनि खे कूड़ो चयो إذ قال لهم أخوهم هود ألا تتقون जॾहिं इन्हनि जी क़ौम वारनि मां हूद फरमायो छा तव्हां डिॼो नथा إني لكم رسول أمين बेशक मां तव्हांजे लाइ अमानतदार रसूल आहियां। فاتقوا الله وأطيعون सो अल्लाह खां डिॼो ऐं मुंहिंजी इताअत कयो। وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين ऐं मां तव्हां खां हिन तबलीग ते का मज़दूरी नथो घुरां, मुंहिंजो अजर त उन ई ते आहे जेको सॼे जहान जो रब आहे। أتبنون بكل ريع آية تعبثون छा तव्हां हर मथां जाइ ते हिकु निशान ठाहियो था, वाट वींदड़नि जो मज़ाक उॾायो था। وتتخذون مصانع لعلكم تخلدون ऐं मज़बूत महल ठाहियो था हिन उम्मीद ते त तव्हां हमेशा रहंदो। وإذا بطشتم بطشتم جبارين ऐं जेकॾहिं कंहिंखे पकड़ींदा आहियो त वॾी बेदर्दी सां पकड़ींदा आहियो। فاتقوا الله وأطيعون पोइ अल्लाह खां डिॼो ऐं मुंहिंजी इताअत कयो। واتقوا الذي أمدكم بما تعلمون ऐं उन खां डिॼो जंहिं तव्हांजे इन्हनि शयुनि सां मदद कई जेकी तव्हांखे मालूम आहिनि। أمدكم بأنعام وبنين उन जानवरनि ऐं पुटनि सां तव्हांजी मदद कई। وجنات وعيون ऐं बाग़नि ऐं चश्मनि सां। إني أخاف عليكم عذاب يوم عظيم बेशक मूंखे तव्हां ते हिकु वॾे ॾींहं जे अज़ाब जो डपु आहे। قالوا سواء علينا أوعظت أم لم تكن من الواعظين क़ौम चयो असां ते हिकु जहिड़ो आहे जो तूं असांखे नसीहत करीं या तूं नसीहत कंदड़नि मां न हुजीं। إن هذا إلا خلق الأولين इहे त सिर्फ़ अॻियनि माण्हुनि जूं ठहियल कूड़ियूं ॻाल्हियूं आहिनि। وما نحن بمعذبين ऐं असांखे अज़ाब न ॾिनो वेंदो। فكذبوه فأهلكناهم إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين पोइ उन्हनि इन खे कूड़ो चयो त असां इन्हनि खे हलाक करे छॾियो। बेशक इन में ज़रूर निशानी आहे ऐं इन्हनि मां घणा मुसलमान न हुआ। وإن ربك لهو العزيز الرحيم ऐं बेशक तुंहिंजो रब ई ग़लबे वारो महिरबान आहे। كذبت ثمود المرسلين समूद जी क़ौम रसूलनि खे कूड़ो चयो إذ قال لهم أخوهم صالح ألا تتقون जॾहिं इन्हनि खे संदन क़ौम वारनि मां सालिह फरमायो छा तव्हां डिॼो नथा। إني لكم رسول أمين
बेशक मां तव्हां जे लाइ अमानतदार रसूल आहियां। فاتقوا الله وأطيعون सो अल्लाह खां ॾिजो ऐं मुंहिंजी इताअत कयो। وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين ऐं मां तव्हां खां इन ते का मज़दूरी नथो घुरां। मुंहिंजो अजर त उन ई ते आहे जेको सॼे जहान जो रब आहे। أتتركون فيما هاهنا آمنين छा तव्हां हिते दुनिया जी नेमतुनि में अमन ऐं अमान जी हालत में छॾिया वेंदो? في جنات وعيون बागनि ऐं चश्मनि में, وزروع ونخل طلعها هضيم पोखुनि ऐं खजनि में जिन जो शगुफ़ो नरम ऐं नाज़ुक हूंदो आहे। وتنحتون من الجبال بيوتا فارهين ऐं तव्हां वॾी महारत ॾेखारींदे जबलनि मां घर तराशे बणायो था। فاتقوا الله وأطيعون सो अल्लाह खां ॾिजो ऐं मुंहिंजी इताअत कयो। ولا تطيعوا أمر المسرفين ऐं हद खां लंघंदड़नि जे चवण ते न हलो। الذين يفسدون في الأرض ولا يصلحون जेकी ज़मीन में फ़साद पखेड़ीनि था ऐं इस्लाह नथा कनि। قالوا إنما أنت من المسحرين क़ौम चयो तूं उन्हनि मां आहीं जिन ते जादू थियो आहे। ما أنت إلا بشر مثلنا فأت بآية إن كنت من الصادقين तूं त असां जहिड़ो ई हिकु इंसान आहीं। जेकॾहिं तूं सचो आहीं त का निशानी आण। قال هذه ناقة لها شرب ولكم شرب يوم معلوم सालिह फरमायो हीअ हिकु ॾाची आहे। हिकिड़ो ॾींहुं हिन जे पीअण जो वारो आहे ऐं हिकु मुअय्यन ॾींहुं तव्हां जे पीअण जी वारी आहे। ولا تمسوها بسوء فيأخذكم عذاب يوم عظيم ऐं तव्हां हिन ॾाचीअ खे बुराई जे इरादे सां हथ न लाहिजो न त तव्हां खे वॾे ॾींहं जो अज़ाब पकड़ींदो। فعقروها فأصبحوا نادمين पोइ उन्हनि इन जे पेरनि जूं रगूं कटे छॾियूं सो सुबुह जो पछताईंदा रहिजी विया। فأخذهم العذاب إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين पोइ इन्हनि खे अज़ाब पकड़े वरितो। बेशक इन में ज़रूर निशानी आहे ऐं इन्हनि जा घणा माण्हू मुसलमान न हुआ। وإن ربك لهو العزيز الرحيم ऐं बेशक तुंहिंजो रब ई ग़लबे वारो महिरबान आहे। كذبت قوم لوط المرسلين लूत जी क़ौम रसूलनि खे कूड़ो चयो। إذ قال لهم أخوهم لوط ألا تتقون जॾहिं इन्हनि जी क़ौम वारनि मां लूत फरमायो छा तव्हां नथा ॾिजो? إني لكم رسول أمين बेशक मां तव्हां जे लाइ अमानतदार रसूल आहियां। فاتقوا الله وأطيعون सो अल्लाह खां ॾिजो ऐं मुंहिंजी इताअत कयो। وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين ऐं मां इन ते तव्हां खां का मज़दूरी नथो घुरां। मुंहिंजो अजुर त सिर्फ़ रब्बुल आलमीन जे ज़िम्मे आहे।
أتأتون الذكران من العالمين छा तव्हां माण्हुनि मंझां मर्दनि सां बदफ़ेली कंदा आहियो وتذرون ما خلق لكم ربكم من أزواجكم بل أنتم قوم عادون ऐं पंहिंजनि घर वारनि खे छॾियो था जेकी तव्हां जे लाइ तव्हां जे रब बणायूं आहिनि बल्कि तव्हां माण्हू हद खां लंघंदड़ आहियो قالوا لئن لم تنته يا لوط لتكونن من المخرجين उन्हनि चयो ए लूत जेकॾहिं तूं न मुड़ी त ज़रूर तोखे नेकाली ॾिनी वेंदी قال إني لعملكم من القالين लूत फरमायो मां तव्हां जे कम खां सख़्त नफ़रत करण वारनि मां आहियां رب نجني وأهلي مما يعملون ऐं मुंहिंजा रब मूंखे ऐं मुंहिंजे घर वारनि खे इन्हनि जे कमनि खां महफ़ूज़ रख فنجيناه وأهله أجمعين पोइ असां उनखे ऐं उन जे सभिनी घर वारनि खे नजात बख़्शी إلا عجوزا في الغابرين पर हिकु पोढ़ी जेका पोइ ते रहिजी वेंदड़नि मां हुई ثم دمرنا الآخرين पोइ असां ॿियनि खे हलाक करे छॾियो وأمطرنا عليهم مطرا فساء مطر المنذرين ऐं असां इन्हनि ते हिकु ख़ासि बरसात वसाई पोइ ड्रेजारींदड़नि जे लाइ बरसात कहिड़ी न बुरी हुई إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين बेशक इन में ज़रूर निशानी आहे ऐं इन्हनि में घणा मुसलमान न हुआ وإن ربك لهو العزيز الرحيم ऐं बेशक तुंहिंजो रब ई ग़लबे वारो महिरबान आहे كذب أصحاب الأيكة المرسلين ऐका झंग वारनि रसूलनि खे कूड़ो चयो إذ قال لهم شعيب ألا تتقون जॾहिं इन्हनि खे शुएब फरमायो छा तव्हां डिॼो नथा إني لكم رسول أمين बेशक मां तव्हां जे लाइ अमानतदार रसूल आहियां فاتقوا الله وأطيعون सो अल्लाह खां डिॼो ऐं मुंहिंजी इताअत कयो وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين ऐं मां हिन तबलीग ते तव्हां खां का मज़दूरी नथो घुरां मुंहिंजो अजुर त उन ई ते आहे जेको समूरे जहान जो रब आहे أوفوا الكيل ولا تكونوا من المخسرين ए इंसानो माप पूरी करियो ऐं माप तौर खे घटाए ॾींदड़नि मां न थियो وزنوا بالقسطاس المستقيم ऐं बिल्कुलु सिधी ताराज़ी सां तोरियो ولا تبخسوا الناس أشياءهم ولا تعثوا في الأرض مفسدين ऐं माण्हुनि खे इन्हनि जूं शयूं घटि करे न ॾियो ऐं ज़मीन में फसाद पखेड़ींदे न फिरो واتقوا الذي خلقكم والجبلة الأولين ऐं उन खां डिॼो जंहिं तव्हां खे ऐं पहिरीं मख़लूक खे पैदा कयो قالوا إنما أنت من المسحرين क़ौम चयो ऐ शुएब तूं त उन्हनि मां आहीं जिन ते जादू थियो आहे وما أنت إلا بشر مثلنا وإن نظنك لمن الكاذبين
तूं त असां जहिड़ो हिकु माण्हू ई आहीं ऐं बेशक असां तोखे कूड़नि मंझां पायूं था। فأسقط علينا كسفا من السماء إن كنت من الصادقين पोइ असां ते आसमान जो को टुकड़ो केराए जेकॾहिं तूं सचो आहीं। قال ربي أعلم بما تعملون शुएब फरमायो मुंहिंजो रब तव्हांजे अमलनि खे खूब ॼाणे थो। فكذبوه فأخذهم عذاب يوم الظلة إنه كان عذاب يوم عظيم पोइ उन्हनि इन खे कूड़ो चयो, इन्हनि खे शामियाने वारे ॾींहं जे अज़ाब अचे पकड़ियो, बेशक उहो वॾे ॾींहं जो अज़ाब हो। إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين बेशक उन में ज़रूर निशानी आहे ऐं इन्हनि जा घणा माण्हू मुसलमान न हुआ। وإن ربك لهو العزيز الرحيم ऐं बेशक तुंहिंजो रब ई ग़लबे वारो महिरबान आहे। وإنه لتنزيل رب العالمين ऐं बेशक ही क़ुर्आन रब्बुल आलमीन जो नाज़िल कयल आहे। نزل به الروح الأمين हिन खे रूहुल अमीन खणी नाज़िल थियो على قلبك لتكون من المنذرين अव्हां जे दिल ते त जीअं अव्हां ड्रेजारींदड़नि मां थी वञो। بلسان عربي مبين रोशन अरबी ॿोलीअ में وإنه لفي زبر الأولين ऐं बेशक हिन जो ज़िक्र अॻियनि किताबनि में मौजूदु आहे। أولم يكن لهم آية أن يعلمه علماء بني إسرائيل ऐं छा हीअ ॻाल्हि इन्हनि जे लाइ निशानी न हुई जो हिन नबीअ खे बनी इसराईल जा आलिम सुञाणनि था। ولو نزلناه على بعض الأعجمين ऐं जेकॾहिं असां इन खे कंहिं गैर अरबी शख़्स ते लाहियूं हा فقرأه عليهم ما كانوا به مؤمنين पोइ उहो इन्हनि जे साम्हूं क़ुर्आन खे पढ़े हा तॾहिं बि उहे इन ते ईमान आणींदड़ न हुआ। كذلك سلكناه في قلوب المجرمين ईअं ई असां मुजरमनि जे दिलनि में हिन क़ुर्आन जो इनकार करणु विझी छॾियो आहे। لا يؤمنون به حتى يروا العذاب الأليم उहे इन ते ईमान न आणींदा एतिरे ताईं जो दर्दनाक अज़ाब ॾिसनि। فيأتيهم بغتة وهم لا يشعرون पोइ उहो अज़ाब ओचितो इन्हनि ते अची वेंदो ऐं हिननि खे ख़बर बि न पवंदी। فيقولوا هل نحن منظرون सो चवंदा छा असांखे कुझु मोहलत मिलंदी। أفبعذابنا يستعجلون पोइ छा असांजे अज़ाब खे जल्दी घुरनि था। أفرأيت إن متعناهم سنين भला ॾिस त जो जेकॾहिं असां कुझु साल इन्हनि खे फ़ाइदो वठण ॾियूं ثم جاءهم ما كانوا يوعدون पोइ इन्हनि ते इहो अज़ाब अची वञे जंहिंजो इन्हनि सां वाइदो कयो वियो हो। ما أغنى عنهم ما كانوا يمتعون त छा इहो सामान इन्हनि जे कमु ईंदो जंहिं सां इन्हनि खे फ़ाइदो वठण जो मौक़ो ॾिनो वियो हो। وما أهلكنا من قرية إلا لها منذرون ऐं असां जेको बि ॻोठ हलाक कयो इन जे लाइ ड्रेजारींदड़ हुआ।
ذكرى وما كنا ظالمين नसीहत करण जे लाइ ऐं असां ज़ालिम न हुआसीं وما تنزلت به الشياطين ऐं हिन क़ुर खे शैतान खणी न लथा وما ينبغي لهم وما يستطيعون ऐं न ई इहे हिन जे क़ाबिल हुआ ऐं न ई इहे हिन जी ताक़त रखनि था إنهم عن السمع لمعزولون इहे त ॿुधण जी जाइ खां परे कया विया आहिनि فلا تدع مع الله إلها آخر فتكون من المعذبين पोइ अल्लाह खां सवाइ कंहिं ॿिए ख़ुदा जी इबादत न कजां न त तूं अज़ाब वारनि मां थी वेंदे وأنذر عشيرتك الأقربين ऐं ए महबूब पंहिंजे वेझनि माइटनि खे ड्रेजार واخفض جناحك لمن اتبعك من المؤمنين ऐं पंहिंजे ताबेदार मुसलमाननि जे लाइ पंहिंजी रहमत भरी बांह विछाए فإن عصوك فقل إني بريء مما تعملون पोइ जेकॾहिं इहे तुंहिंजो हुकुम न मञनि त फरमाए मां तव्हांजे अमलनि खां बेज़ार आहियां وتوكل على العزيز الرحيم ऐं उन ते भरोसो कर जेको इज़त वारो रहम फरमाइण वारो आहे الذي يراك حين تقوم जेको तोखे ॾिसे थो जॾहिं तूं बीहे थो وتقلبك في الساجدين ऐं नमाज़ुनि में तुंहिंजे चकर लॻाइण खे ॾिसे थो إنه هو السميع العليم बेशक उहो ई ॿुधंदड़ ॼाणंदड़ आहे هل أنبئكم على من تنزل الشياطين छा मां तव्हांखे ॿुधायां त शैतान कंहिं ते लहंदा आहिनि تنزل على كل أفاك أثيم शैतान वॾे बुहतान हणण वारे गुनहगार ते लहंदा आहिनि يلقون السمع وأكثرهم كاذبون शैतान पंहिंजूं ॿुधल ॻाल्हियूं उन्हनि ते विझंदा आहिनि ऐं उन्हनि में घणा कूड़ा आहिनि والشعراء يتبعهم الغاوون ऐं शाइरनि जी पैरवी त गुमराह माण्हू कंदा आहिनि ألم تر أنهم في كل واد يهيمون छा तो न ॾिठो त शाइर हर वादी में भटकंदा फिरंदा आहिनि وأنهم يقولون ما لا يفعلون ऐं ही त इहे अहिड़ी ॻाल्हि चवंदा आहिनि जेकी कंदा नाहिनि إلا الذين آمنوا وعملوا الصالحات وذكروا الله كثيرا وانتصروا من بعد ما ظلموا وسيعلم الذين ظلموا أي منقلب ينقلبون पर उहे जिन ईमान आंदो ऐं उन्हनि चङा कम कया ऐं अल्लाह खे कसरत सां यादि कयाऊं ऐं मज़लूम थियण खां बाद बदिलो वरिताऊं ऐं अनक़रीब ज़ालिम ॼाणींदा त कहिड़े पासे ते फेरो खाईंदा।